आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। अवंतीपुरा च अज्ज छिड़े दे इक टाकरे च सुरक्षा बलें द'ऊं आतंकवादियें गी मारी मुकाया ऐ। पुलसा मुजब, टाकरे आह्ली थाह्रै थमां बरामद हथ्यारें च अमरीका च बनी दी इक रफल बी शामल ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज चंदनवाड़ी दा दौरा कीता ते उत्थें अमरनाथें दे श्रद्धालुएं लेई उपलब्ध सुविधाएं ते बंदोबस्तें दा जायजा लैता। अमरनाथें दी गुफा कश बद्दल फटने दी घटना च लापता आंध्र प्रदेश दे 37 श्रद्धालुएं चा 35 लब्भी गे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज नमें संसद भवन पर कैंह् दे बने दे राश्ट्री प्रतीक परा पर्दा गोहाड़ेआ। खबरें दी तफसील कन्नै पूनम डोगरा। कश्मीर घाटी दे पुलवामा जिले च अवंतीपोरा इलाके च छिड़े दे इक टाकरे च सुरक्षा बलें द'ऊं आतंकवादियें गी मारी मकाया ऐ। शुरुआती जानकारी मुजब, जिले दे बांडकपोरा इलाके च आतंकवादियें दी मौजूदगी बारै थ्होई दी इक टकोह्दी सूह् थ्होने पर सुरक्षा बलें इलाके गी घेरियै तुपाई अभियान शुरू करी दित्ता, जिस दौरान उत्थै छप्पे दे आतंकवादियें सुरक्षा बलें पर गोलीबारी शुरू करी दित्ती। जवाबी कार्रवाई च टाकरा भखी पेआ। खीरी जानकारी थ्होने तगर द'ऊं आतंकवादियें गी मारेआ जाई चुके दा हा ते तुपाई अभियान अजें जारी हा। मारे गेदे आतंकवादियें चा इक दी पंछान केसर कोका दे तौरा पर कीती गेई ऐ, जिसलै जे दूए दी पंछान अजें नेईं होई ऐ। टाकरे आह्ली थाह्रै दा अमरीका च बनी दी इक रफैल, M4 carbene ते इक पस्तौल दे इलावा किश गोला बरूद ते किश एतराजजोग समेआन बी बरामद कीता गेआ ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें चंदनवाड़ी दा दौरा लाया ते अमरनाथ यात्रा लेई कीती गेदियें त्यारियें दा जायजा लैता। अपने दौरे दौरान उ'नें सभनें लोड़चदे प्रबंधें, सेह्त स्हूलतें ते होर लोड़चदियें सुविधाएं दी समीक्षा कीती। उ'नें डीआरडीओ अस्पताल दा बी दौरा लाया ते उत्थूं दे डाक्टरें, सफाई कर्मचारियें ते होर दूएं अधिकारियें कन्नै गल्लबात कीती ते उ'नेंगी अग्गें बी पूरी तनदेही कन्नै कम्म करदे रौह्ने लेई गलाया। तोआईं, भारती वायुसेना दे एयर कमोडोर पंकज मित्तल होरें पत्रकारें कन्नै गल्लबात करदे होई एह् जानकारी दित्ती ऐ जे राहत ते बचाव कम्म तकरीबन मुकम्मल करी लैता गेदा ऐ। उ'नें दस्सेआ जे भारती वायुसेना ने पवित्र अमरनाथ गुफा च चला'रदे बचाव कम्मै च अजें तगर अपने 112 मिशन पूरे करी लैते न ते 130 यात्रु, जिंदे शा 123 जख्मी हे, ते सत्त लोथें गी घटना स्थान शा बाह्र पजाया ऐ। मीडिया च आई दी एह् खबर जे आंध्र प्रदेश दे अमरनाथ यात्रा उप्पर गेदे 37 यात्रु लापता न, एह् खबर वास्तविकता दे आधार उप्पर गलत ऐ। इस सरबंधा च आंध्र प्रदेश सरकारै इ'नें खबरें गी खारिज करदे होई कश्मीर दे डिवीजनल कमिशनर होरें गी भेजी दी इक चिट्ठी च एह् गल्ल साफ कीती ऐ जे आंध्र प्रदेश दे छड़े दो गै यात्रु लापता न। एह् दवै गुनीसेटी सुधा ते कोथा पार्वती राजमुंद्रा इलाके च रौह्ने आह्ले न। आंध्र प्रदेश सरकारै लगातार जम्मू कश्मीर दी सरकार कन्नै संपर्क बनाए दा ऐ। आंध्र प्रदेश दे बाकी 35 यात्रुएं, जिंदे लेई गलाया जा'रदा ऐ जे ओह् लापता न, ओह् सब्भै स्हेई सलामत न ते सुरक्षत अपने घरै लेई रवाना होई गेदे न। अमरनाथ यात्रा अज्ज परतियै शुरू होई गेई ऐ। खराब मौसम करी कल इसी रोकी दित्ता गेदा हा ते अज्ज 4000 यात्रुएं दा जत्था पवित्र हिमलिंग दे दर्शन लेई रवाना होआ। खराब मौसम दे कारण जम्मू शा यात्रा गी रोकी दित्ता गेदा हा ते कल घाटी लेई कुसा बी जत्थे गी यात्रा लेई नेईं जान दित्ता गेआ। अज्ज 4026 यात्रियें दा जत्था अमरनाथ दी पवित्र गुफा दे दर्शन लेई 110 गड्डियें दे काफिले शा भगवती नगर यात्री निवास शा कड़ी सुरक्षा हेठ रवाना होआ। श्री अमरनाथ श्राइन बोर्ड ने यात्रुएं दी सुविधा लेई श्रीनगर शा पंजतारनी तगर हैलीकाप्टर टिकट दी बुकिंग दी व्यवस्था कीती ऐ। एह्दे शा पैह्ले हैलीकाप्टर टिकट दी बुकिंग छड़ी श्रीनगर शा नीलगढ़ ते पैहलगाम लेई गै उपलब्ध ही ते यात्रु पंजतारनी लेई बक्खरी टिकट बुक करदे हे, पर हून यात्रु www.heliservice.jksasb.nic.in उप्पर जाइयै सिद्धे श्रीनगर शा पंजतारनी तगर दी टिकट बुक कराई सकदे न। श्रीनगर शा पंजतारनी दा इक तरफा कराया 14,500 रपेऽ ऐ। उधमपुर जिले च पिछले किश दिनें च लगातार बधा'रदी गर्मी दे बाद मौसम ने परतियै अपना मिजाज बदलेआ ऐ। पिछले 3 दिन थमां बरखा ते तेज हवाएं कारण मौसम च किश ठंडक आई ऐ। बरखा कारण पत्नीटाप इलाके दे करलाह पंचायत दे करसानें बी राहत बुज्झी ऐ। तेज बरखा पौने करी खेतरें च पानी जमा होई गेआ ऐ। जिनें खेतरें च फसल ते सब्जियां लाने दा कम्म बरखा नेईं पौने करी रुकी गेदा हा, ओह्दे च हून तेजी आई ऐ। बरखा कारण करसान हून खुश नजर आवा करदे न ते खेतीबाड़ी दे कम्मा च मसरूफ होई गेदे न। करलाह पंचायत दे पंच शमीम अहमद होरें गलाया जे इस पंचायत दे सब्भै लोक बरखा दे पानी उप्पर निर्भर न ते पिछले किश दिनें शा लगातार बरखा पौने करी सभनें दे चेहरें उप्पर रौनक आई गेई ऐ। इस बारै होर गल्ल करदे होई इक करसान ने गलाया। मेरा नाम जाहिद मुश्ताक है, मैं करलाह पंचायत का रहने वाला हूँ। यहाँ पे जो हमारी फसलें हैं, ये अमूमन बारिश पे ही निर्भर है, बारिश का पानी, क्योंकि पानी का यहाँ पे सोर्स कम है, सारा दारोमदार इसका बारिश पे ही है। पिछले कुछ दिनों में इधर बारिशें कम हो रही थी, जिसकी वजह से थोड़ी फसल की में उगने की कमी हो रही थी, और अब क्या है कि 2-3 हफ्तों से बारिश अच्छी चल रही है, जिसकी वजह से है कि हमारी सब करलाह पंचायत की जितने भी अच्छी फसलें उगाई जा रही हैं यहाँ पे। अब हमारी सब्जी वगैरह भी नीचे निकल रही है, जम्मू भेज रहे हैं। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज बडलै नमें संसद भवन दे छत्तै पर बनाए गेदे राश्ट्री प्रतीक, जिसी नैशनल एम्बलम बी आखदे न, परा पर्दा गुआड़ेआ। एह्दा वजन 9500 किलोग्राम ऐ ते एह् कैंह् धातु दा बने दा ऐ। एह्दी उंचाई 6.5 मीटर ऐ ते नमें संसद भवन दे बश्कारले छत्तै पर इसी लाया गेदा ऐ। इसी टेक देने लेई 6500 किलोग्राम वजनी स्टील दा इक ढांचा बी त्यार कीता गेदा ऐ। इस मौके प्रधानमंत्री होरें नमें संसद भवन दे निर्माण कम्मै च लग्गे दे मजूरें, श्रमिकें ते इंजीनियरें कन्नै बी गल्लबात कीती। पैह्ले इसी संसद भवन दे भलेआं धूर कोठे किंगरै पर लाने दा कार्यक्रम हा, मगरा एह्दे च किश बदलाव करदे होई इसी इमारत दे उप्परले छत्त उप्पर लाया गेआ ऐ। भारत दा राश्ट्री प्रतीक मौर्य साम्राज्य दे सम्राट अशोक आसेआ सारनाथ च बनोआए गेदे अशोक स्तंभ थमां लैता गेदा ऐ। मुल्खा च पिछले 24 घैंटें दौरान कोरोना दे 16,678 नमें मामले दर्ज कीते गे न, जेह्दे कन्नै गै भारत च कोरोना दे अजें तोड़ी सामने आई चुके दे मामलें दी कुल गिनतरी 4,36,39,329 होई गेई ऐ। मुल्खा च एल्लै इस लागै दे सक्रिय मामलें दी गिनतरी 1,30,713 ऐ। सेह्त मंत्रालय आसेआ अज्ज जारी आंकड़ें मुजब पिछले 24 घैंटें दौरान 26 होर कोरोना कसरियें दी मौत दे कन्नै गै देश भरै च इस लागै कारण अपनी जान मुहाई चुके दें दी गिनतरी बधियै 5,45,454 होई गेई ऐ। पिछले 24 घैंटें दौरान गै इस लागै दे सक्रिय मामलें च 2023 दा बाद्दा दर्ज कीता गेआ ऐ, जिसलै जे कोरोना कसरियें दे नरोए होने दी दर 98.50% ऐ ते इस लागै थमां बल होई चुके दें दी गिनतरी 4,29,83,162 होई गेई ऐ। पिछले 24 घैंटें दौरान 11,44,000 लोकें गी कोरोना कोला बचाऽ आह्ला टीका लाया गेआ, जेह्दे कन्नै गै अजें तोड़ी लाए गेदे टीकें दी कुल गिनतरी 198 करोड़ 88 लक्ख कोला उप्पर पुज्जी गेई ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें अज्ज नमीं दिल्ली च रक्षा मंत्रालय दे रक्षा उत्पादन विभाग आसेआ आयोजित पैह्ली पैह्ली विचार गोश्ठी ते नमैश दा उद्घाटन कीता, जेह्दा विशे सार ऐ रक्षा दे क्षेत्र च आर्टिफिशियल इंटेलिजेंस। इस मौके अपने संबोधनै च उनें आखेआ जे भारत दा रक्षा क्षेत्र ते डीआरडीओ आर्टिफिशियल इंटेलिजेंस दे सैक्टर च शानदार कम्म करा करदे न। उनें आखेआ जे अज्ज तकरीबन सब्भनें खेतरें च आर्टिफिशियल इंटेलिजेंस बड़ी गै म्हत्तवै आह्ली भूमिका निभा करदा ऐ। उनें इब्बी आखेआ जे आर्टिफिशियल इंटेलिजेंस मनुक्खी सभ्यता दे विकास दा इक म्हत्तवपूर्ण पड़ांऽ ऐ। आजादी का अमृत महोत्सव ते रक्षा दे क्षेत्र च आत्मनिर्भर भारत पैह्ल गी बढ़ावा देने लेई समारोह दे हिस्से दे रूपै च रक्षा सरबंधी 75 नमें त्यार कीते गेदे आर्टिफिशियल इंटेलिजेंस उत्पाद ते प्रौद्योगिकी दी शुरुआत कीती गेई ऐ, जिंदे च ऑटोमेटिक बिजन माह्नू दे चलने आह्ले रोबोट सरिस्ते कन्नै कम्म करने आह्ले, साइबर सुरक्षा, निगरानी ते टोह् रक्खने आह्ले उपकरण, मशीनां ते यंत्र शामल न। संयुक्त राष्ट्र संघ पासेआ अज्ज विश्व जनसंख्या दिवस दे मौके पर जारी इक रिपोर्ट च एह् दावा कीता गेआ ऐ जे साल 2023 तगर भारत आबादी दे लिहाज कन्नै चीन गी पिच्छे छुड़ी देग, यानी 2023 च भारत दुनिया दा सब्भनें शा मती आबादी आह्ला मुल्ख बनी जाग। इस रिपोर्ट दे मताबक एल्लै भारत दी आबादी 1 अरब 41 करोड़ 20 लक्ख ऐ, जिसलै जे चीन दी आबादी एल्लै 1 अरब 42 करोड़ 60 लक्ख दस्सी जा'रदी ऐ। इस रिपोर्ट मुजब इस ब'रे नवंबर म्हीने दे मझाटै तोड़ी पूरी दुनिया दी आबादी 8 अरब दे पार होई जाग। सुप्रीम कोर्ट ने अज्ज 9000 करोड़ रपेऽ कोला मते दे बैंक दोआर कर्जें च धोखाधड़ी दे आरोपी ते मुल्खै थमां बाह्र फरार होई चुके दे शराब कारोबारी विजय माल्या गी अदालतै दा आखा नेईं मन्नने आह्ले मामले च 4 म्हीने दी जेल ते 2000 रपेऽ जुर्माने दी स'जा सनाई ऐ। एह्दे अलावा कोर्ट ने बाह्रले मुल्खै च भेजे गेदे 40 मिलियन डालर दी रकम गी 4 हफ्ते दे अंदर-अंदर चुकाने लेई बी आखेआ ऐ। जेकर माल्या इयां करने च नकाम रौंह्दा ऐ तां ओह्दी जैदाद गी कुर्क करी दित्ता जाग। एह्दे कन्नो-कन्नी जेकर ओह् जुर्माना नेईं भरदा तां ओह्दी स'जा 2 म्हीने होर बधाई जाई सकदी ऐ। पुलसकर्मियें दे बच्चें, जिनें 12मीं जमात च सब्भनें शा मते नंबर हासल कीते दे न, उनेंगी पुलस महानिदेशक दिलबाग सिंह होरें 7.25 लक्ख रपें दे वजीफे दी मंजूरी दित्ती ऐ। डीजीपी होरें 2021-22 आह्ले शैक्षणिक सत्र च 90 फीसद अंक हासल करने आह्ले 31 विद्यार्थियें गी 7200, 80 फीसद जां ओह्दे शा मते अंक हासल करने आह्ले 82 विद्यार्थियें गी 6000 रपें दे वजीफे दी मंजूरी दित्ती ऐ। एह् वजीफे केंद्री पुलस कल्याण फंड तैह्त दित्ते गे न। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। अवंतीपुरा च अज्ज छिड़े दे इक टाकरे च सुरक्षा बलें द'ऊं आतंकवादियें गी मारी मुकाया ऐ। पुलसा मुजब टाकरे आह्ली थाह्रै परा बरामद थेहारें च अमरीका च बनी दी इक रफल बी शामल ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज चंदनवाड़ी दा दौरा कीता ते उत्थें अमरनाथें दे श्रद्धालुएं लेई उपलब्ध सुविधाएं ते बंदोबस्तें दा जायजा लैता। अमरनाथें दी गुफा कश बद्दल फटने दी घटना च लापता आंध्र प्रदेश दे 37 श्रद्धालुएं चा 35 लब्भी गे न ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज नमें संसद भवन उप्पर कैंह् दे बने दे राश्ट्री प्रतीक परा पर्दा गुआड़ेआ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।